स्तुतिशतकम्। पाण्डित्यं परमेश्वरि स्तुतिविधौ नैवाश्रयन्ते गिरां वैरिञ्चान्यपि गुम्फनानि विगलत्कर्वाणि शर्वाणि ते स्तोतुं त्वां परिफुल्लनीलनलिनश्यामाक्षि कामाक्षि मां वाचालीकुरुते तथापि नितरां त्वत्पादसेवादरः। तापिञ्चस्तबकत्विषे तनुभृतां दारिद्र्यमुद्राद्विषे संसाराख्यतमोमुषे पुररिपोर्वामाङ्कसीमाजुषे कम्पातीरमुपेयुषे कवयतां जिह्वाकुटीं जग्मुषे विश्वत्राणपुषे नमोऽस्तु सततं तस्मै परञ्ज्योतिषे। ये सन्ध्यारुणयन्ति शङ्करजटाकान्तारचन्द्रार्भकं सिन्दूरन्ति च ये पुरन्दरवधू सीमन्तसीमान्तरे पुण्यं ये परिपक्वयन्ति भजतां काञ्चीपुरे माममी पायासुः परमेश्वरप्रणयिनी पादोद्भवाः पांसवः। कामाडम्बरपूरया शशिरुचा कम्रस्मितानां त्विषा कामारेरनुरागसिन्धुमधिकं कल्लोलितं तन्वती कामाक्षीति समस्तसज्जननुता कल्याणदात्री नृणां कारुण्याकुलमानसा भगवती कम्पातटे जृम्भते। कामाक्षीणपराक्रमप्रकटनं सम्भावयन्ती दृशा श्यामाक्षीरसहोदरस्मितरुचिप्रक्षालिता शान्तरा वामाक्षी जनमौलिभूषणमनिर्वाचां परा देवता कामाक्षीति विभाति कापि करुणा कम्पातटिन्यास्तटे। श्यामा काचन चन्द्रिका त्रिभुवने पुण्यात्मनामानने सीमाशून्यकवित्ववर्षजननी या कापि कादम्बिनी मारारातिमनोविमोहनविधौ काचित्तमः कन्दली कामाक्ष्याः करुणाकटाक्षलहरी कामाय मे कल्पताम्। प्रौढत्वान्तकदम्बके कुमुदिनी पुण्याङ्कुरं दर्शयन् ज्योत्स्नासङ्गमनेऽपि कोकमिथुनं मिश्रं समुद्भावयन् कालिन्दीलहरी दशां प्रकटयन् कम्रां नभस्यद्भुतां कश्चिन्नेत्रमहोत्सवो विजयते काञ्चीपुरे शूलिनः। तन्द्राहीनतमालनीलसुषमैस्तारुण्यलीलागृहैः तारानाथकिशोरलाञ्छितकचैस्ताम्रारविन्देक्षणैः मातः संश्रयतां मनो मनसिजप्रागल्भ्यनाडिन्धमैः कम्पातीरचरैर्घनस्तनभरैः पुण्याङ्कुरैः शाङ्करैः नित्यं निश्चलतामुपेत्य मरुतां रक्षाविधिं पुष्णति तेजस्सञ्चयपाटवेन किरणानुष्णत्युतेर्मुष्णति काञ्ची मध्यगतापि दीप्तिजननी विश्वान्तरे जृम्भते काचिच्चित्रमहो स्मृतापि तमसां निर्वापिका दीपिका कान्तैः केशरुचां चयैर्भ्रमरितं मन्दस्मितैः पुष्पितं कान्त्या पल्लवितं पदाम्बुरुहयोर्नेत्रत्विषापत्रितं कम्पातीरवनान्तरं विदधती कल्याणजन्मस्थली काञ्ची मध्यमहामणिर्विजयते काचित्कृपाकन्दली रागाचन्द्रसमानकान्तिवदना नाकाधिराजस्तुता मूकानामपि कुर्वती सुरधुनी नीकाशवाग्वैभवम्
श्रीकाञ्चीनगरी विहाररसिका शोकापहन्त्री सतामेका पुण्यपरम्परा पशुपतेराकारिणी राजते। जाता शीतलशैलतः सुकृतिनां दृश्या परं देहिनां लोकानां क्षणमात्रसंस्मरणतः सन्तापविच्छेदिनी। आश्चर्यं बहुखेलनं वितनुते नैश्चल्यमाबिभ्रति कम्पायास्तटसीं निकापि तटिनी कारुण्यपाथोमयी। ऐक्यं येन विरच्यते हरतनौ दम्भावपुम्भाविके रेखा यत्कचसीं निशेखरदशां नैशाकरी गाहते। औन्नत्यं मुहुरेति येन स महान् मेनासकः सानुमान् कम्पातीरविहारिणा सशरणास्तेनैव धाम्ना वयम्। अक्ष्णोश्च स्तनयोः श्रिया श्रवणयोर्बाह्वोश्च मूलं स्पृशन् उत्तंसेन मुखेन च प्रतिदिनं द्रुह्यन् पयोजन्मने। माधुर्येण गिरां गतेन मृदुना हंसाङ्गनाह्रेपयन् काञ्चीसीम्नि चकास्ति कोऽपि कविता सन्तानबीजाङ्कुरः। खण्डं चान्द्रमसं वतंसमनिशं काञ्चीपुरे खेलनं कालायश्छवितस्करीं तनुरुचिं कर्णे जपे लोचने। तारुण्योष्मनखं पचं स्तनभरं जङ्घास्पृशं कुन्तलं भाग्यं देशिकसञ्चितं मम कदा सम्पादयेदम्बिके। तन्वानं निजकेलिसौधसरणिं नैसर्गिकीणां गिरां केदारं कविमल्लसूक्तिलहरी सस्यश्रियां शाश्वतम्। अंहो वञ्चन चुञ्चु किञ्चन भजे काञ्चीपुरीमण्डनं पर्यायच्छ विपाकशासनमणेः पौष्पेशवं पौरुषम्। आलोके मुखपङ्कजे च दधती सौधाकरीं चातुरीं चूडालङ्क्रियमाणपङ्कजवनी वैरागमप्रक्रिया। मुग्धस्मेरमुखी घनस्तनतटी मूर्च्छालमध्याञ्चिता काञ्चीसीमनि कामिनी विजयते काचिज्जगन्मोहिनी। यस्मिन्नम्बभवत्कटाक्षरजनी मन्देऽपि मन्दस्मितज्योत्स्ना संस्नपिता भवत्यभिमुखी तं प्रत्यहो देहिनम्। द्रक्षामाक्षिकमाधुरी मदभरव्रीडाकरी वैखरी कामाक्षि स्वयमातनोत्यभिसृतिं वामे क्षणे वक्षणम्। कालिन्दी जलकान्तयस्मितरुचिस्वर्वाहिनी पाथसी प्रौढध्वान्तरुचस्फुटाधरमहो लौहित्यसन्ध्योदये। माणिक्योपलकुण्डलां शुशिखिनिव्यामिश्रधूमश्रियः कल्याणैकभुवः कटाक्षसुषमाः कामाक्षि राजन्ति ते। कलकलरणत्काञ्ची काञ्ची विभूषणमालिका कचभरलसच्चन्द्रा चन्द्रावतंससधर्मिणी। कविकुलगिरश्रावं श्रावं मिलत्पुलकाङ्कुरा विरचितशिरः कम्पा कम्पातटे परिशोभते। सरसवचसां वीची नीची भवन्मधुमाधुरी भरितभुवना कीर्तिर्मूर्तिर्मनोभवजित्वरी। जननि मनसो योग्यं भोग्यं नृणां तव जायते कथमिव विना काञ्चीभूषे कटाक्षतरङ्गितम्। भ्रमरितसरित्कूलो नीलोत्पलप्रभयाभया नतजनतमः खण्डी तुण्डीरसीम्नि विजृम्भते।
अचलतपसामेकः पाकः प्रसूनशरासनप्रतिभटमनोहारी नारीकुलैकशिखामणिः मधुरवचसो मन्दस्मेरा मतङ्गजगामिनः तरुणिमजुषस्तापिञ्छाभास्तमः परिपन्थिनः कुचभरनताः कुर्युर्भद्रं कुरङ्गविलोचनाः कलितकरुणाः काञ्चीभाजः कपालिमहोत्सवाः कमलसुषमा कक्ष्यारोहे विचक्षणवीक्षणाः कुमुदसुकृतक्रीडा चूडालकुन्तलबन्धुराः रुचिररुचिभिस्तापिञ्च श्रीप्रपञ्चनचुञ्चवः पुरविजयिनः कम्पातीरे स्फुरन्ति मनोरथाः कलितरतयः काञ्चीलीलाविधौ कविमण्डली वचनलहरी वासन्तीनां वसन्तविभूतयः कुशलविधये भूयासुर्मे कुरङ्गविलोचनाः कुसुमविशिखाराते रक्ष्णां कुतूहलविभ्रमाः कबलिततमस्काण्डास्तुण्डीरमण्डलमण्डनाः सरसिजवनी सन्तानानाम् अरुन्तुदशेखराः नयनसरणेर्नेदीयांसः कथानुभवन्ति मे तरुणजलदश्यामा शम्भोस्तपः फलविभ्रमाः अचरममिषुं दीनं मीनध्वजस्य मुखश्रिया सरसिजभुवो यानं म्लानं गतेन च मञ्जुना त्रिदशसतसामन्नं खिन्नं गिरा च वितन्वती तिलकयति सा कम्पातीरं त्रिलोचनसुन्दरी जननि भुवने चङ्क्रम्येऽहं कियन्तमनेहसं कुपुरुषकरभ्रष्टैर्दुष्टैर्धनैरुदरं तरुणकरुणे तन्द्राशून्ये तरङ्गयलोचने नमतिमयिते किञ्चित् काञ्चीपुरीमणिदीपिके मुनिजनमनः पेटीरत्नं स्फुरत्करुणानटी विहरणकलागेहं काञ्चीपुरीमणिभूषणं जगति महतो मोहव्याधेर्नृणां परमौषधं पुरहरदृशां साफल्यं मे पुरः परिजृम्भताम् मुनिजनमनोधाम्ने धाम्ने वचोमय जाह्नवी हिमगिरितटप्राग्भारायाक्षराय परात्मने विहरणजुषे काञ्चीदेशे महेश्वरलोचनत्रितयसरसक्रीडा सौधाङ्गणाय नमो नमः मरकतरुचां प्रत्यादेशं महेश्वरचक्षुषाम् अमृतलहरीपूरं पारं भवाख्यपयोनिधेः सुचरितफलं काञ्चीभाजो जनस्य पचेलिमं हिमशिखरिणो वंशस्यैकं वतं समुपास्महे प्रणमनदिनारम्भे कम्पानदी सखितावके सरसकवितोन्मेषः पूषा सतां समुदञ्चितः प्रतिभटमहाप्रौढप्रोद्यत्कवित्वकुमुद्वतीं नयति तरसा निद्रामुद्रां नगेश्वरकन्यके शमितजडिमारम्भा कम्पातटी निकटेचरी निहतदुरितस्तोमा सोमार्धमुद्रितकुन्तला फलितसुमनो वाञ्छा पाञ्चायुधी परदेवता सफलयतु मे नेत्रे गोत्रेश्वरप्रियनन्दिनी मम तु धिषणा पीड्या जाड्यातिरेककथं त्वया कुमुदसुषमा मैत्री पात्री वतंसितकुन्तलां
जगति शमितस्तम्भां कम्पानदीनिलयामसौ श्रयति हि गलत्तन्द्रा चन्द्रावतंसधर्मिणीं परिमलपरीपाकोद्रेकं पयोमुचिकाञ्चने शिखरिणि पुनर्द्वैधीभावं शशिन्यरुणातपम् अपि च जनयन् कम्बोर्लक्ष्मीमनम्बुनिकोऽप्यसौ कुसुमधनुषः काञ्चीदेशे चकास्ति पराक्रमः पुरदमयितुर्वामोत्सङ्गस्थलेन रसज्ञया सरसकविता भाजा काञ्चीपुरोदरसीमया तटपरिसरैर्निहारात्रेर्वचोभिरकृत्रिमैः किमिव न तुलामस्मच्चेतो महेश्वरिकाहते नयनयुगलीमास्माकीनां कदा नु फले ग्रहीं विदधति गतौ व्याकुर्वाणा गजेन्द्रचमत्क्रियाम् मरकतरुचो माहेशाना घनस्तननमृताः सुकृतविभवाः प्राञ्चः काञ्चीवतंसधुरन्धराः मनसि च यशः पारम्पर्यं मरन्दझरीसुवां कविकुलगिरां कन्दं कम्पानदीतटमण्डनं मधुरललितं मत्कं चक्षुर्मणिषिमनोहरम् पुरविजयिनः सर्वस्वं तत्पुरस्कुरुते कदा शिथिलिततमो लीलां नीलारविन्दविलोचनां दहनविलसत्फालां श्रीकामकोटिमुपास्महे करधृतलसच्छूलां कालारिचित्तहरां परां मनसिजकृपालीनां लोलालकामलिकेक्षणां कलालीलाशाला कविकुलवचः कैरववनी शरज्योत्स्नाधारा शशधरशिशुश्लाघ्यमुकुटी पुनीतेनः कम्पा पुलिनतटसौहार्दतरला कदा चक्षुर्मार्गं कनकगिरिधानुष्कमहिषी नमस्तान्नम्रेभ्यस्तनगरिमगर्वेण गुरुणा दधानेभ्यश्चूडाभरणममृतस्यन्दिशिशिरम् सदा वास्तव्येभ्यः सविधभुवि कम्पाख्यसरिते यशो व्यापारेभ्यः सुकृतविभवेभ्यो रतिपतेः असूयन्ती काचिन्मरगतरुचो नाकिमुकुटी कदम्बं चुम्बन्ती चरणनखचन्द्रांशुपटलैः तमोमुद्रां विद्रावयतु मम काञ्चीनिलयना हरोत्सङ्गश्रीमन्मणिगृहमहादीपकलिका अनाद्यन्ता काचित् सुजननयनानन्दजननी निरुन्धाना कान्तिं निजरुचिविलासैर्जलमुचां स्मरारेस्तारल्यं मनसि जनयन्ती स्वयमहो गलत्कम्पा शम्पा परिलसति कम्पा परिसरे सुधाडिण्डीरश्रीस्मितरुचिषु तुण्डीरविषयं परिष्कुर्वाणासौ परिहसितनीलोत्पलरुचिः स्तनाभ्यामानम्रा स्तबकयतु मे काङ्क्षिततरुं दृशामैशानीनां सुकृतफलपाण्डित्यगरिमां कृपाधाराद्रोणी कृपणधिषणानां प्रणमतां निहन्त्री सन्तापं निगममुकुटोत्तंसकलिका परा काञ्चीलीला परिचयवती पर्वतसुता गिरां नीवी देवी गिरिशपरतन्त्रा विजयते कवित्वश्रीकन्दः सुकृतपरिपाटी हिमगिरेर्विधात्री विश्वेषां विषमशरवीरध्वजपटी
सखी कम्पानत्याः पदहसितपाथोजयुगली पुराणोपायान्नः पुरमथनसाम्राज्यपदवी दरिद्राणामध्ये दरदलिततापिञ्छसुषमाः स्तनाभोगक्लान्तास्तरुणहरिणाङ्काङ्कितकचाः हराधीना नानाविबुधमुकुटीचुम्बितपदाः कदा कम्पातीरे कथय विहरामो गिरिसुते वरीवर्तुस्थेमा त्वयि मम गिरां देवि मनसो नरीनर्तुप्रौढा वदनकमले वाक्यलहरी चरीचर्तु प्रज्ञा जननि जडिमानः परजने सरीसर्तु स्वैरं जननि मयि कामाक्षि करुणा क्षणात्ते कामाक्षि भ्रमरसुषमा शिक्षणगुरुः कटाक्षव्याक्षेपो मम भवतु मोक्षाय विपदां नरीनर्तु स्वैरं वचनलहरी निर्जरपुरी सरिद्वीची नीची करणपटुरास्ये मम सदा पुरस्तान्मे भूयः प्रशमनपरस्तान्मम रुजां प्रचारस्ते कम्पा तटविहृतिसम्पादिनिदृशोः इमां याच्न्यामूरीकुरु सपदि दूरीकुरु तमः परीपाकं मत्कं सपदि बुधलोकं च नय माम् उदञ्चन्ती काञ्ची नगरनिलये त्वत्करुणया समृद्धा वाग्धाटी परिहसितमाध्वीकवयताम् उपादत्ते मारप्रतिभटजटाजूटमुकुटी कुटीरोल्लासिन्या शतमखतटिन्या जयपटीम् श्रियं विद्यां दद्याज्जननि नमतां कीर्तिममितां सुपुत्रान् प्रादत्ते तव झटिति कामाक्षि करुणा त्रिलोक्यामाधिक्यं त्रिपुरपरिपन्थिप्रणयिनी प्रणामस्त्वत्पादे शमितदुरिते किन्न कुरुते मनस्तम्भं स्तम्भं गमयतुपकम्पं प्रणमतां सदा लोलं नीलं चिकुरजितलोलम्बनिकरं गिरां दूरं स्मेरं धृतशशिकिशोरं पशुपतेः दृशां योग्यं भोग्यं तुहिनगिरिभाग्यं विजयते घनश्यामान् कामान्तकमहिषि कामाक्षि मधुरान् दृशां पातानेतान् अमृतजलशीताननुपमान् भवोत्पाते भीते मयि वितरनाथे दृढभवन्मनःशोके मूके हिमगिरिपताके करुणया नतानां मन्दानां भवनिगलबन्धाकुलधियां महान्ध्यं रुन्धानामभिलषितसन्तानलतिकां चरन्तीं कम्पायास्तटभुवि सवित्रीं त्रिजगतां स्मरामस्तां नित्यं स्मरमथनजीवातु कलिकां पराविद्या हृद्या श्रितमदनविद्या मरकतप्रभानीला लीला परवशितशूलायुधमनाः तमः पूरं दूरं चरणनतपौरन्दरपुरी मृगाक्षी कामाक्षी कमलतरलाक्षी नयतु मे अहन्ताख्या मत्कं कबलयतिहा हन्तहरिणी हठात् संविद्रूपं हरमहिषि सस्याङ्कुरमसौ कटाक्षव्याक्षेपप्रकटहरिपाषाणपटलैः इमामुच्चैरुच्चाटय झटिति कामाक्षि कृपया बुद्धे वा मूके वा तव पतति यस्मिन्
क्षणमसौ कटाक्षकामाक्षिप्रकटजडिमक्षोदपटिमा कथङ्कारं नास्मै करमुकुलचूडालमुकुटा नमो वाकं ब्रूयुर्नमुचि परिपन्थिप्रभृतयः प्रतीचीं पश्यामः प्रकटरुचिनीवारकमणिप्रभासध्रीचीनां प्रदलितषडाधारकमलां चरन्तीं सौषुम्ने पथि परपदेन्दुप्रविगलत्सुधार्द्रां कामाक्षीं परिणतपरञ्ज्योतिरुदयाम् जम्भारातिप्रभृतिमुकुटीः पादयोः पीठयन्ती कुम्भान् वाचां कविजनकृतान् स्वैरमारामयन्ती शम्पालक्ष्मीं मणिगणरुचा पाटलैः प्रापयन्ती कम्पातीरे कविपरिषदां जृम्भते भाग्यसीमाम् चन्द्रापीडां चतुरवदनां चञ्चलापाङ्गलीलां कुन्दस्मेरां कुचभरनतां कुन्तलोद्धूतभृङ्गां मारारातेर्मदनशिखिनं मांसलं दीपयन्तीं कामाक्षीं तां कविकुलगिरां कल्पवल्लीमुपासे कालाम्भोदप्रकरसुषमां कान्तिभिस्तर्जयन्ती कल्याणानामुदयसरणिः कल्पवल्ली कवीनां कन्दर्पारेः प्रियसहचरी कल्मषाणां निहन्त्री काञ्चीदेशं तिलकयति सा कापि कारुण्यसीमा ऊरीकुर्वन् उरसिजतटे चातुरीं भूधराणां पाथोजानां नयनयुगले पारिपन्थ्यं वितन्वन् कम्पातीरे विहरति रुचा मोघयन्मेघशैलीं कोकद्वेषं शिरसि कलयन् कोऽपि विद्याविशेषः काञ्चीलीला परिचयवती कापि तापिञ्छलक्ष्मीः जाड्यारण्ये हुतवः शिखा जन्मभूमिः कृपायाः माकन्दश्रीर्मधुरकविता चातुरी कोकिलानां मार्गे भूयान्मम नयनयोर्मान्मथी कापि विद्या सेतुर्मातर्मरकतमयो भक्तिभाजां भवाब्धौ लीलालोला कुवलयमयी मान्मथी वैजयन्ती काञ्चीभूषा पशुपतिदृशां कापि कालाञ्जनाली मत्कं दुःखं शिथिलयतु ते मञ्जुलापाङ्गमाला व्यावृण्वानाः कुवलयदलप्रक्रिया वैरमुद्रां व्याकुर्वाणा मनसिजमहाराजसाम्राज्यलक्ष्मीं काञ्चीलीला विहृतिरसिके काङ्क्षितं नः क्रियासु बन्धच्छेदे तव नियमिनां बद्धदीक्षाः कटाक्षाः कालाम्भोदे शशिरुचिदलं कैतकं दर्शयन्ती मध्ये सौदामिनि मधुलिहां मालिकां राजयन्ती हंसारावं विकचकमले मञ्जुमुल्लासयन्ती कम्पातीरे विलसति न वा कापि कारुण्यलक्ष्मीः चित्रं चित्रं निजमृदुतया भत्सयन् पल्लवालीं पुंसां कामान् भुवि च नियतं पूरयन् पुण्यभाजां जातशैलान् न तु जलनिधे स्वैरसञ्चारशीलः काञ्चीभूषा कलयतु शिवं कोऽपि चिन्तामणिर्मे ताम्रां भोजं जलदनिकटे तत्र बन्धूकपुष्पं तस्मिन् मल्लीकुसुमसुषमां तत्र वीणानिनादं व्यावृण्वाना सुकृतलहरी कापि काञ्चीनगर्याम्
ऐशानीसा कलयति तरामैन्द्रजालं विलासम् आहारांशं 13 चातकानाम् आकाशोपर्यपि च कलयन्नालयं तुङ्गमेषाम् कम्पातीरे विहरति तरां कामधेनुः कवीनां मन्दस्मेरो मदननिगमप्रक्रियासम्प्रदायः आर्द्रीभूतैरविरलकृपैरात्तलीलाविलासैः आस्थापूर्णैरधिकचपलैरञ्चिताम्भोजशिल्पैः कान्तैर्लक्ष्मीललितभवनैः कान्तिकैवल्यसारैः काश्मल्यं नः कबलयतु सा कामकोटिकटाक्षैः आधून्वन्त्यै तरलनयनैराङ्गजीं वैजयन्तीम् आनन्दिन्यै निजपदजुषामात्तकाञ्चीपुरायै आस्माकीनं हृदयमखिलैरागमानां प्रपञ्चैः आराध्यायै स्पृहयति तरामादिमायै जनन्यै दूरं वाचां 13 सदसां दुःखसिन्धोस्तरित्रं मोहक्ष्वेलक्षितिरुहवने क्रूरधारं कुठारं कम्पातीरप्रणयिकविभिर्वर्णितोद्यच्चरित्रं शान्तिसेवे सकलविपदां शाङ्करं तत्कलत्रं खण्डीकृत्य प्रकृतिकुटिलं कल्मषं प्रातिभश्रीशुण्डीरत्वं निजपदजुषां शून्यतन्द्रं दिशन्ति तुण्डीराख्ये महति विषये स्वर्णवृष्टिप्रदात्री चण्डीदेवी कलयति रतिं चन्द्रचूडालचूडे येन ख्यातो भवति स गृही पूरुषो मेरुधन्वा यदृक्कोणे मदननिगमप्राभवं बोभवीति यत्प्रीत्यैव त्रिजगदधिपो जृम्भते किं पचानः कम्पातीरे स जयति महान् कश्चिदोजो विशेषः धन्या धन्या गतिरिह गिरां देवि कामाक्षि यन्मे निन्द्यां भिन्द्यात् सपदि जडतां कल्मषादुन्मिषन्तीं साध्वी माध्वी रसमधुरता भञ्जिनी मञ्जुरीतिः वाणी वेणी झटिति वृणुतात् स्वर्धुनी स्पर्धिनी मां यस्या वाटी हृदयकमलं कौसुमी योगभाजां यस्याः पीठी सततशिशिरा शीकरैर्माकरन्दैः यस्याः पेटी श्रुतिपरिचलन्मौलिरत्नस्य काञ्ची सा मे सोमाभरणमहिषी साधयेत् काङ्क्षितानि एका माता सकलजगतामीयुषी ध्यानमुद्राम् एकां राधीश्वरचरणयोरेकतानां समिन्धे ताटङ्कोद्यन्मणिगणरुचा ताम्रकर्णप्रदेशा तारुण्यश्रीस्तबकिततनुस्तापसी कापि बाला दन्तादन्तिप्रकटनकरी दन्तिभिर्मन्दयानैः मन्दाराणां मदपरिणतिं मथ्नती मन्दहासैः अङ्कुराभ्यां मनसिजतरोरङ्कितोराः कुचाभ्यामन्तः काञ्ची स्फुरति जगतामादिमा कापि माता त्र्यम्बककुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीमिन्दिरां पुलिन्दपतिसुन्दरीं त्रिपुरभैरवीं भारतीं मतङ्गकुलनायिकां महिषमर्दिनीं मातृकां भणन्ति विबुधोत्तमा विहृतिमेव कामाक्षि ते
महामुनिमनोनटी महितरम्यकम्पातटी कुटीरकविहारिणी कुटिलबोधसंहारिणी सदा भवतु कामिनी सकलदेहिनां स्वामिनी कृपातिशयकिङ्करी मम विभूतये शाङ्करी जडाः प्रकृतिनिर्धना जनविलोचनारुन्तुदा नरा जननिवीक्षणं क्षणमवाप्य कामाक्षि ते वचः सुमधुमाधुरीं प्रकटयन्ति पौरन्दरी विभूतिषु विडम्बनां वपुषि मान्मथीं प्रक्रियां घनस्तनतटस्फुटत्स्फुरितकञ्चुली चञ्चली कृतत्रिपुरशासना सुजनशीलितोपासना दृशोः सरणिमश्नुते मम कदा नु काञ्चीपुरे परा परमयोगिनां मनसि चित्कुला पुष्कला कवीन्द्रहृदये चरी परिगृहीतकाञ्चीपुरी निरूढकरुणाझरी निखिललोकरक्षाकरी मनःपतदवीयसी मदनशासनप्रेयसी महागुणगरीयसी मम दृशोऽस्तु नेदीयसी धनेन न रमामहे खलजनान्न सेवामहे न चापलमयामहे भवभयान्न दूयामहे स्थिरां तनुमहेतरां मनसि किञ्च काञ्चीरतस्मरान्तककुटुम्बिनी चरणपल्लवोपासनां सुराः परिजना वपुर्मनसि जाय वैरायते त्रिविष्टपनितम्बिनी कुचतटी च केलीगिरिः गिरः सुरभयो वयस्तरुणिमा दरिद्रस्य वा कटाक्षसरणौक्षणं निपतितस्य कामाक्षिते पवित्रय जगत्त्रयी विबुधबोधजीवातुभिः पुरत्रयविमर्तिनः पुलककञ्चुलीदायिभिः भवक्षयविचक्षणैर्व्यसनमोक्षणैर्वीक्षणैः निरक्षरशिरोमणिं करुणयैव कामाक्षि माम् कदा कलितखेलनाः करुणयैव काञ्चीपुरे कलायमुकुलद्विषः शुभकदम्बपूर्णाङ्कुराः पयोधरभरालसाः कविजनेषु ते बन्धुराः पचेलिमकृपारसा परिपतन्ति मार्गे दृशोः अशोध्यमचलोद्भवं हृदयनन्दनं देहिनाम् अनर्घमधिकाञ्चितत् किमपि रत्नमुद्योतते अनेन समलङ्कृता जयति शङ्कराङ्कस्थली कदास्य मम मानसं व्रजति पेटिका विभ्रमम् परामृतझरी प्लुता जयति नित्यमन्तश्चरी भुवामपि बहिश्चरी परमसंविदेकात्मिका महद्भिरपरोक्षिता सततमेव काञ्चीपुरे ममान्वहमहं मतिर्मनसि भातु माहेश्वरी तमो विपिनधाविनं सततमेव काञ्चीपुरे विहाररसिका परा परमसंविदुर्वीरुहे कटाक्षनिगलैर्दृढं हृदयदुष्टदन्तावलं चिरं नयतु मामकं त्रिपुरवैरिसीमन्तिनी त्वमेव सति चण्डिका त्वमसि देवि चामुण्डिका त्वमेव परमातृका त्वमपि योगिनी रूपिणी त्वमेव किल शाम्भवी त्वमसि कामकोटिजया त्वमेव विजया त्वयि त्रिजगदम्ब किं ब्रूमहे परे जननि पार्वति प्रणतपालिनि प्रातिभप्रदात्रि परमेश्वरि त्रिजगदाश्रिते शाश्वते त्र्यम्बककुटुम्बिनि त्रिपदसङ्गिनि त्रिक्षणे त्रिशक्तिमयि वीक्षणं मयि निधेहि कामाक्षि ते
मनोमधुकरोत्सवं विदधति मनीषाजुषां स्वयं प्रभववैखरी विपिनवीथिकालम्बिनी अहो शिशिरिता कृपा मधुरसेनकम्पातटे चराचरविधायिनी चलति कापि चिन्मञ्जरी कलावति कलाभृतो मुकुटसीम्नि लीलावती स्पृहावति महेश्वरे भुवनमोहने भास्वती प्रभावति रमे सदा महितरूपशोभावती त्वरावति परे सतां गुरुकृपाम्बुधारावती त्वयैव जगदम्बया भुवनमण्डलं सूयते त्वयैव करुणार्द्रया तदपि रक्षणं नीयते त्वयैव खरकोपया नयनपावके हूयते त्वयैव किल नित्यया जगति सन्ततं स्थीयते चराचरजगन्मयीं सकलहृन्मयीं चिन्मयीं गुणत्रयमयीं जगत्त्रयमयीं त्रिधामामयीं परापरमयीं सदा दशदिशां निशाहर्मयीं परां सततसन्मयीं मनसि चिन्मयीं शीलये जय जगदम्बिके हरकुटुम्बिनि वक्त्ररुचा जितशरदम्बुजे घनविडम्बिनी केशरुचा परमवलम्बनं कुरु सदा पररूपधरे मम गतसंविदो जडिमडम्बरताण्डविनः भुवनजननि भूषा भूतचन्द्रे नमस्ते कलुषशमनिकम्पातीरगेहे नमस्ते निखिलनिगमवेद्ये नित्यरूपे नमस्ते परशिवमयि पाशच्छेदहस्ते नमस्ते क्वणत्काञ्ची काञ्चीपुरमणिविपञ्चीलयझरी शिरः कम्पा कम्पा वसतिरणुकम्पा जलनिधिः घनश्यामा श्यामा कठिनकुचसीमा मनसि मे मृगाक्षी कामाक्षी हरनटनसाक्षी विहरतात् समरविजयकोटी साधकानन्दधाटी मृदुगुणपरिपेटी मुख्यकादम्बवाटी मुनिनुतपरिपाटी मोहिता जाण्डकोटी परमशिववधूटी पातु मां कामकोटी इमं परवरप्रदं प्रकृतिपेशलं पावनं परापरचिदाकृतिप्रकटनप्रदीपायितं स्तवं पठति नित्यदा मनसि भावयन्नम्बिकां जपैरलमलं मखैरधिकदेहसंशोषणैः हरिः ॐ श्रीजगदम्बार्पणमस्तु।